उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि महतारी वंदन योजना के पांचवा किस्त जारी होए से राज्य के करीबन 70 लाख महिला मन ला आर्थिक सुरक्षा बर मिलिस मदद। अवइया दिन म छूटे हुए पात्र हितग्राही मन ला घलो जोड़े के होही प्रयास। प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि महतारी वंदन योजना के पांचवा किस्त जारी होए से लाखों महिला बहिनी मन ला एक आर्थिक मदद निश्चित रूप से होए हे। राज्य सरकार ह माता बहिनी मन के आर्थिक मजबूती लाए बर ही ये योजना ला शुरू करे रिहिस हे। दीपक बैज के शराबबंदी के आरोप के जवाब में उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि अपन सरकार के 5 साल के कार्यकाल में कांग्रेस ह शराबबंदी के वादा करे के बाद भी ओला लागू नइ करिस, तो अब कोन मुंह से भाजपा के सरकार से सवाल करत हे। मोदी की गारंटी यानी गारंटी के पूरा होने की गारंटी का इससे बड़ा उदाहरण नहीं हो सकता कि आज महतारी वंदन योजना की पांचवी किस्त 70 लाख से अधिक माताओं बहनों को आज जारी हो रही है। सभी माताओं बहनों को मैं बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूं। मैं धन्यवाद देता हूं विष्णुदेव साय जी के नेतृत्व वाली सरकार को, जिन्होंने माताओं बहनों के सशक्तिकरण के लिए ये अभियान प्रारंभ किया है। उनकर कहना रहिस हे कि अंग्रेज के जमाना में जौन कानून बने रहिस हे, ओकर बदलाव करके नरेंद्र मोदी सरकार ह लोगन मन ला न्याय प्रक्रिया में सरलता लाए के प्रयास करे हे। एखर सेती ये तीनों नवा कानून के काफी स्वागत होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।